बात्या को नहीं डरेला पाणीपाग विभाग कहला पुरी रे माड़ हेबार 99% चांस अछि। प्रबल वर्षा रे बुड़ीब एही सबु स्थान घरू न बाहरिबा को परामर्श देले पाणीपाग विशेषज्ञ। हाँ दर्शक बंधु पुणी थरे कलबल करबा को आसुछि आउ एक वर्षा राज्य रे एबे भी शीत जाय नथिया बेले देशर 10 रु अधिक राज्य रे वर्षा हेबार सूचना दिया जायछि, जा फल रे किछि राज्य गुड़िकरे शीतर तापमात्रा वृद्धि पाइबो। वर्षा सह शीत करिब असह्य। देखिबाकू गले उत्तर भारतर अनेक राज्य रे वर्षा परे दिल्ली, एनसीआर, राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार, हरियाणा एवं पंजाब रे शीत लहरी जारी रहिछि। एहा मध्ये पाणीपाग विभागर प्रबल वर्षा पई अलर्ट जारी करिछि। देशर पहाड़ी राज्य जम्मू काश्मीर एवं हिमाचल प्रदेश रे मध्ये समतल अंचल रे वर्षा और पहाड़िया अंचल रे तुषारपात नै आशंका करा जाउछि। हिमाचल प्रदेश 20 रु अधिक जिल्ला रे वर्षा, तुषारपात एवं वज्रपात होई पारे। एही समय रे घरू न बाहरिबाकू दिया जायछि परामर्श। एहा सहित घन घन कुहुड़ी नै सतर्क करा जायछि। ओडिसा रे मध्ये 6 जिल्ला को घन कुहुड़ी नै जारी होइछि वार्निंग। आज ठारू जनवरी 26 तारिख पर्यंत सारा देश रे पागर परिवर्तन हेबार देखिबाकू मिलि पारे। पाणीपाग विभागर रिपोर्ट अनुसार देश रे एक पश्चिमा झड़ सक्रिय होइछि, जो कारण पई आज और आसंता काली वर्षा होई पारे। पश्चिम राजस्थान उपरे एक घूर्णिबलय आसुछि, जहा सहित पश्चिम पवन बहुछि आउ एही कारण पई वर्षा होई पारे। पाणीपाग विभागर रिपोर्ट अनुसार जनवरी 24 पर्यंत पूर्व उत्तर प्रदेश, बिहार, ओडिशा, पश्चिम बंग, झारखंड, आसाम, मेघालय, नागालैंड, मणिपुर, मिजोराम, सिक्किम रे सकाळ और संध्या रे कुहुड़ी देखाजिबो। आउ 24 तारिख रु 26 तारिख मध्य रे पूर्व उत्तर और हिमाचल प्रदेश रे घन कुहुड़ी देखाजिबो।